कैमरामैन जल्दी फोकस करो, हम लोग मंदिर जा रहे हैं। कसम से संगवारी हो, ए मेर के नजारा ल देखा ना, तुम्हारा दिल छू दिही यार, पूरा थकावट दूर हो गया, पूरा नजारा ल देखा। आज हमन लेके आए रहे समोसा, तो वहाँ पे मितान निकालत हे समोसा, और वो हदरहा की तरह खाना भी शुरू कर दिया। अब बताओ मैं कैसे करूँ मैं? ऐसने चढ़ाओ। छेरी हे यार, नहीं पर भालू सालू न डेराओ मत ना। देखा दाई संगवारी हो, तो छेरी चरत हे। जो पहाड़ ऊपर में रिहन संगवारी हो, तो नीचे के नजारा देखे के जो है अलग से ही एक वाइब होथे। और 500 या फिर 800 ऐसे कुछ सीढ़ी हे बोलथे। यहाँ से गिरबो ना, कसम से यार, पित्तर नहीं आए बोले हे। त संगी हो, जस्ट यार, अभी ज्यादा सीढ़ी चढ़ेच नी हन, अभी देख सकत हा, हमन थोड़ा सा आधा से भी आधा म हन लगभग। देखा, वहाँ से लगभग 50 से 60 सीढ़ी होही संगवारी हो, और एकर ऊपर में ना, ये हो सकत हे मिनिमम 50-60। नहीं, मोर वहाँ से वो 60 सीढ़ी हे मिनिमम, निपोर चल के गिन के देख लो। अब देख सकत हा, यहाँ से जो है सीढ़ी खतम हो चुके हे, वहाँ से सीढ़ी खतम होए। देखा संगवारी हो, भूख लागी के ना केरा वेरा लेके आए हन, नीचे में समोसा हे और आलू गुंडा भी रिसे, तो खा दे मैं यहाँ, बता दे, हदरहा यार, ये हो थक गए पूरा चढ़ा चढ़ा यार, आया चढ़ाओ ही देखा ना, ऐसने चढ़ाओ। छेरी हे यार, नहीं पर भालू सालू न डेराओ मत ना। देखा दाई संगवारी हो, तो छेरी चरत हे और हमन डेरवा दे। कसम से संगवारी हो, ए मेर के नजारा ल देखा ना, तुम्हारा दिल छू दिही यार, पूरा थकावट दूर हो गया, पूरा नजारा ल देखा। आसपास पूरा पहाड़ हे, आप मन ला नजर नहीं आत होही ठीक से, मैं आप मन ला जो है पूरा नजर यहाँ से दिवाहूँ। और ऊपर देखा यार, कितना ऊपर यार सीढ़ी हे, ये उतरे वाला रास्ता हे, ये चढ़े वाला रास्ता हे। संगी हो, फिर से सीढ़ी आगे, दिल गार्डन गार्डन हो गए रहिसे, लेकिन वापस से शायद पता नहीं कितना सारा है, लेकिन कैमरामैन जल्दी फोकस करो, हम लोग मंदिर जा रहे हैं। लेकिन संगवारी हो, बहुत बड़ी गलती कर दे हन, आप मन नहीं बतान गारी खाए हो। ये मितान दे हम बैठवा। संगवारी हो, अखंड देखा ऊपर यार, मजा आ गया भाई। आराम से 800 होही। नुस्ता पैसा, नुस्ता पैसा। तुम्हार तक गार तारे डिस करा। ए, बस, बस, ज्यादा हो जाही। तो ये कुछ, ये तरीका से जगह हे संगवारी हो, देख सकत हा। ये हरे पूरा पहाड़। बहुत मजा आथे। ये पूरा ऊपर नहीं चढ़े संगवारी हो, पीछे में पहाड़ के सीन हे, जेला अपन अभी बाहर से देखे ना, आप मन के दिल खुश हो जाही। तो संगी हो, बस यहाँ पे देख सकत हा, हमन ला लगत रहिसे भूख, और हमन लेके आए रहे समोसा, तो वहाँ पे मितान निकालत हे समोसा, और वो हदरहा की तरह खाना भी शुरू कर दिया। अब बताओ मैं कैसे करूँ मैं? नोटिफिकेशन आथे संगवारी। समोसा गरम हे संगवारी हो, दिल खुश हो जाथे यार देख के। मजा आ गया भाई, एकदम शायद दिल ना गार्डन गार्डन हो गया समोसा खा के। तुरंत, तुरंत निकालिस एला पता हे, अति अच्छा दिखत हो कसम से ये वीडियो वायरल। तो बस संगी हो, हमन के समोसा वाला नाश्ता कंप्लीट हो गया, यहाँ पे खाए बैठे रहेन और अब हमन चलत हन फिलहाल ऊपर। बहुत ऊपर हे यार संगवारी हो, ऐसे वीडियो में देखिए तो आप मन ला पता नहीं चला, जब रियल में आप मन आहू ना तो आप मन ला पता चलही कि कितना ऊपर हे। तो संगी हो, देखा वाइब, आसपास पूरा पहाड़ी इलाका। अबे ऊपर जाके मजा ही संगवारी देख सकत हा। हाँ, अभी आओ ऊपर हे एकदम, यहीं से हमन आए देखा पूरा चढ़ा हुए। वाइब हे हो। आ गए हो। दादा। आ गए। आ गए संगवारी हो आखिर में। बहुत टाइम लगिस, लेकिन आ गए ना हो। सीन बहुत तगड़ा तगड़ा हे। अति सुंदर नजारा दिनमान। ये देख सकत हा, पूरा पहाड़ हे चारों कति। संगवारी हो। वीडियो में फोटो में। हाँ, पहुँच गए, बहुत मेहनत के बाद संगवारी हो, हमन पहुँच गए यहाँ पे। और नीचे के अपन नजारा ल देखिए, जो पहाड़ ऊपर में रिहन संगवारी हो, तो नीचे के नजारा देखे के जो है अलग से ही एक वाइब होथे और बहुत ही मजा आथे। तो संगवारी हो, हमन ला बहुत अच्छा लगथे। मैं अपना बैक कैमरा से दिखात हूँ कि यहाँ के सीन कैसे हे, और जेन यहाँ पे भगवान हे, मैं ओला आप मन ला भी दिखाए के कोशिश करत हूँ। और चला संगवारी, ये मंदिर संगवारी हो, यहाँ मैं अपन ला दर्शन कराहूँ। पहले अपन ये ला देखा, यहाँ के नजारा संगवारी हो, देखे के लायक वाइब हे। और कुछ चीज नोटिस करा संगवारी हो, ऊपर के बादल ना थोड़ा सा ऐसे हे कि वहाँ पे देखा काला छा, वहाँ पे काला हे, वहाँ पे काला, वहाँ तो छा हे, सिर्फ थोड़ा सा एरिया में छा हे, पूरा अंजोर हे। देख सका संगवारी, बहुत बेहतरीन यार। मतलब ना एक वाइब है यहाँ से आना। और ये गांव जो है पूरा पहाड़ से घिरे हुए है। और वो देखा, वो जो गांव दिखा संगवारी हो, वही गांव में हमन आए हन। वो गांव ला नोनबिरा बोलथे, वहीं हमन आए हन। और संगवारी हो, कसम से यहाँ से ना नज़ारा अति सुंदर दिखा संगवारी हो, आसमान से कुछ ये रहे। और एक झन अउ नुस्ता पैसा वाला देखा, ब्लॉगर आए यार संगवारी हो, है ना, पूरा कॉपी मारत हे हमन ला, हमन के ना धंधा बंद करवा दी ब्लॉगिंग क्या रहे, है ना। कौन कौन अपन डौकी के नाम लिखे गए थे, राज संग कारी लिखाए, कारी, कारी के कारू, काजू का कारी लिखे यार, वो डौकी के नाम कारी रिहिस। हाँ, नहीं, नहीं, तू जाना, तू जाना वीडियो। तो देख सकत संगवारी हो, हमन ऊपर जो है केला फल लेके आए हन। और फिलहाल संगवारी हो, हमन एला खाए से पहले हमन सोचेन कि भगवान में चढ़ा दिया जाए, काबर कि अउ कुछ तो हमन लाए नहीं हन। और मैं मोर मितान हन जात हन संगवारी हो, एला चढ़ाबो और चढ़ाए के बाद में फिर आके खाबो। तो देखा संगी, जस्ट हमन यहाँ जो है मंदिर के अंदर आ चुके हैं और यहाँ पे जो है कुछ ये तरीके से माहौल है। और सबसे पहले संगवारी हो, चलिए, उसके बाद में संगवारी हो, ये है हमारे पास केला, जोन की भगवान ला जो है पसंद रहिथे, श्रद्धा भक्ति से हमन के पास अभी यही है, तो फिलहाल यही चढ़ाबो। डेरी हाथ से नहीं चढ़ाना है यार, जेवनी हाथ से चढ़ाना है और आशीर्वाद लेव। यहाँ पे देख सकत संगी हो, महाराज यहाँ पे नींबू पानी बनात हे। और ये हरे संगवारी हो, यहाँ के डंगनाई दाई, जेकर हाँ दर्शन करे हमन नीचे से ऊपर आए हन। जय डंगनाई दाई। और कहाँ के घंटी मितान। और यहाँ देखा संगवारी हो, तो बस संगी संगवारी हो, वीडियो ल यहीं पे खत्म करथन, काबर कि हमन संगवारी हो ऊपर से नीचे आ गए और बहुत टाइम से घूमेन संगवारी हो। सुबह के 10 बजे के चढ़े रहेन, 10 से पहले भी हो सकत है, उतना याद नहीं है। तो बस संगवारी हो, वीडियो ल खत्म करथन, काबर कि पूरा थक चुके हैं। अब हम जाथन संगवारी हो घर, घर में करबो आराम, खाना वाना खा के, और फिर सोचथन कि हमन ला करना का है। अब हो सके संगवारी बहुत जल्दी घर आ जाबो, काबर कि यहाँ से मेला वेला खत्म हो गया है। सोचे रहेन 7 दिन के मेला है कि, लेकिन हमन लेट कर चुके हैं। तो बस ठीक है संगवारी हो।